छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के स्वागत बा। रउआ लोग के बता दी कि अभी एगो बहुत ही बड़ा खबर निकल के सामने आ रहल बाटे। खबर ई बाटे कि खेसारी लाल यादव के स्टेज शो होके जा रहल बा देवघर में। ई स्टेज शो होके जा रहल बा 6 अगस्त 2022 के दिन। ओ दिन पड़ल बाटे शनिवार। ओ दिने खेसारी लाल यादव के जबरदस्त स्टेज शो रउआ लोग के देखे के मिली देवघर में। बात कइल जाओ स्टेज शो के समय के, तो रउआ लोग के बता दी कि शाम 6 बजे से वो स्टेज शो बाटे 6 अगस्त 2022 के। वैसे रउआ लोग के पता हुई कि देवघर बाबा के नगरी बाटे। बिहार झारखंड से सारा शिव भक्त लोग सावन में बाबा के नगरी जाला लोग। वही जा खेसारी लाल यादव के स्टेज शो बाटे, जैसे जबरदस्त भीड़ होके के आसार बा। काहे कि वो जब बहुत ज्यादा ही भक्त लोग के जुटान रहेला, जे कारण बहुत ही ज्यादा भीड़ होके के आशंका जताइल जाता टे। वैसे इहे रहलक अभी के अपडेट। वैसे ई वीडियो रउआ लोग के कैसा लागल कमेंट बॉक्स में जरूर बताएं। अगर अभी ले वीडियो के लाइक नहीं कइले तो वीडियो के लाइक करी। अगर अभी ले चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो चैनल के सब्सक्राइब करी। धन्यवाद।